अरे पुआ तू चप्पल पिंधे घर भीतर कौन पड़े आस एते परिष्कार देखिएनि म तमे एते अपरिष्कार रहउछ बोलिका मो सांग मानक घर डाकी पानी जर हिंची तमे मेडिसिन खाइछटी हाँ हेलो हेलो बो मोर कॉलेज फंक्शन में 5000 टका दरकार तो 2 दिन भितर मते आनिकी जेमिति दियो किए फोन करिथिला पुओ फोन करथिला तार कोन कॉलेज रे 5000 टका दरकार एते जरे तमे कुआडे जाउछ तोर पैसा दरकार मु काम को जाउची अरे रघु सर नमस्कार ये बापा बोधे डाक्टर बाबू सहित कौन कथा होचन तमे तो खाली मेडिकल आसतलो जर होइतिलो तुमको आज कौन काम करछ आसिकरी सारे पुअर 5000 टका दरकार थिला मु बाध्य रे काम करूची देहर जत्न नियो मु आसुची बापा तुमको तो जर होईची तमे कोन एठी से काम करूछ अरे पुओ तोर किछि पैसा दरकार थिला परा बापा तमे मो पे एते कष्ट करूछ मु एबे बुझी पारली बापा मते क्षमा कर दे बापा मो भूल मु बुझी पारली बापा